एगो लड़की की आदत ऐसा खराब हुई रहे कि सब लड़कवन सन पर लाइन मारे। और जब एगो लड़का हमारा खानी मिलल तो कलस की ओहो ये तो लाइन दोसर लगता। लाल बाबू जो घेटिंग बा लड़कवा कहता कि लागे चैत में महुआ चुआइबू आ कितना लोग के अपना जाल में फंसाइबू कि तुहरा रोन सब तो हो जाई धान हो कि कतना लोगवा के घर के चूल्हा तू जरइबू सारी हो गई सब कहूँ पर भारी कि लोग खोज ना जानाया रगड़े देहिया से पाया कि रोज घूमती आई तो बाधार में तो भतार खातिर मोरे ले कुआर में भतार खातिर मोरे ले कुआर लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मोरे ले कुआर में भतार खातिर मोरे ले कुआर में। अरे ये पंकज सिनाम छोड़ ए मुरली भाई ए राज बहादुर ए मनु भाई है एक मेरा मझामू भाई हो। अरे मुखिया जी बरहमपुर हाई देखा उमेश जी हाई देखा भाई हो मोहित भैया आई सासाराम चला पिंटू भाई हो जा रखा है बोला चाचा आई ए छोटू भाई काकरगंज छोड़वा देना ए पप्पू भैया अंकित मोबाइल राजेश बाबा कैलाशी पवन बाबा हो ए लइकवा कहता बाबू ए आपू शंकर भाई सुनील भाई हो अरे खाली बुकिंग करवा का लइकवा का कहता लागत छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी। ये सुनी भैया हाई देखो तो मार डाला के हाथा बैठा देला आ टिकट सो खरा का तू राजा हो गई रहू एकदम धक्का धक मुंबई के सारा इवेंट तू ही छाप लागत छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी। के प्यार में सब भतार खाती मोरे ले कुआर में भतार खातिर मोरे ले कुआर में। अरे मिठू सिंह ए मुन्ना यादव भाई हो ए बुलबुल भैया लीटर बाबा राजन भाई हो काय सिद्धांत रोशन बड़ी लॉज में मौज करता रहा प्रिंस के साथ। लइकवा कहता कि सोनुओं के फसेबू का बेचारा अच्छा लइका है आजाद अच्छा लइका है कभी जी बुढ़ौती में का चाहता रू केहू से बात करे दांत पीसी पीसी छन के ले ऐसे जैसे चमकेला तीसी। ए हो गाय संठू अजेश के संग है आई दशरथ के समझ में सातपुर बाजार में लाहे लाहे खाता रहा घोटा घोटा आदि शक्ति के गाना डाउनलोड कर
विकास भैया है देखा केहू से ही बात करे दांत पीसी पीसी छनके ले ऐसे जैसे चनके लतीसी राम सूरत स्वामी ना तेजू के ले ला ई टमाटर पिया चैत के नहार में भतार खातिर मोहर कुमार में भतार खातिर मरल कुमार में अरे दिया हो कौशल जी विकास भैया खानी एगो और चाहिए का अरे जिया हो जिया आई देखा पवन बाबा ए भीम भाई दीपू भाई हो आर गाने बजाइब राजन भाई है ढोलक कब ले बाजी अरे हृदय भाई है तबल रही का हो ए भिखारी शंकर भाई हो ए अपू अपू रे ते फेरा में मत पड़ी है ना तो ते कुमार बाड़ी ताला कर खुलल बाटे खोजे ले कूजी लेके गइल बिया खेसारियों के पूंजी काहे सोनू मैं मैनेजर के पैसा केटीएम में बैठा कर लुटावत रहा पूरा बम्बई में हाला बा जिया ए बापू खाली 17 फीटा बोरिंग रोड करबा उठावरी कर ताला कर खुलल बाटे खोजे ले कूजी लेके गइल बिया खेसारियों के पूंजी काहे राज बहादुर गुरो के ले लो सुते पावनी संगे चैत के जाड़ में तो भतार खातिर मोहरल कुमार में तो भतार खातिर मोहरल कुमार में लोग खोजे नाया नाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे नाया नाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खाती मोरेल कुआर में भतार खातिर मोरेल कुआर में